2000 के नोट मिलिस संगवारी हो, हमन आहन त ये दे। अउ परी ह खेले ल भुर गे, अपन कछुआ मन से। बाजथे एक ठन जादू देखला, उई, उई। एकर घेंच ल दबाबे त इसने नाचथे ये दे। ये देखा था। ओकर सैंडल ल देख तो, एती बर उल्टा उल्टा लगा हे। माँ लगाई सब। ये देखत संगवारी हो, कैसे उल्टा उल्टा हे? हाँ, संगवारी हो, देखा। ले कह दे, कह दे। ये देखा सच, ये असन कहाथे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजश्री जी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन जात हन घूमे बर हमर मइके। तो संगवारी हो, काली हरे 30 तारीख, अउ 30 तारीख का दिन हरे तेला तो आप मन जानते हो। तो काली हरे रक्षाबंधन संगवारी हो। तो हमन हा पहिली जात हन हमर मइके राखी बांधे बर हमर भाई ला। त अब 30 तारीख के घलो हवे, 31 के घलो हवे संगवारी हो, पर हमन हा ये दे आजे जात हन सांझ कन ये दे, मतलब कि 29 तारीख के जात हन। हाँ, तहूँ जात हस? अउ जात हवे, हमन तीनों झन जात हवन संगवारी हो। अभी सांझ के निकले हवन, त अभी आधा बीच में पहुँचे हन, त वीडियो बनात हन, बना लेथन, अइसे करके सोचेन, त बनात हन संगवारी हो। अउ भी खेत खार के इलाका में देखा संगवारी हो, पूरा धान हरियर दे। हाँ, मस्त हरियाली हरियाली दिखी। उतू बर पूरा धाने धान हवे। ये दे, हमन चल सोचे हन कि आधा बीच में जाबो, ओकर बाद बनाबो, ऐसे करके मजा आथे ना आधा बीच में आए के बाद बनाए में। अउ संगवारी हो, अभी ये तरफ बहुत धूप करे, अभीच हमन फोन लगा रहे हैं हमन मोर बहिनी करा, तब बोलत रहिसे कि पानी गिरिस ऐसे करके। अउ ये तरफ बिकट धूप करे हे, हमन आथन ना हमर गाँव ले, वहाँ तरफ भी पानी गिरिस ही नहीं है, अउ दिन में पानी गिरिस हवय, त हमन ह जाथन संगवारी हो जल्दी कन, अउ फोनो लगा के अभी बता डरेन कि हमन आथन ऐसे के। वैसे तो हमर बड़े बहिनी मन घलो आबो कहिके कहत रहिसे, आ सकथे। तो संगवारी हो, हमन ह अभी जाथन, आप मन ह वीडियो के मजा लेवा, व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आप मन कमेंट में बताहू कि मतलब कि बहिनी मन ह अपन भाई ला राखी काबर बांधथे तेला, अउ थोड़ा बहुत मैं ह जानत हव तेला बता देथव कि बहिनी मन ह अपन भाई के कलाई में राखी काबर बांधथे तेला, काबर कि भाई बहिनी के एक दिन रहिथे ओहा, अउ भाई बहिनी के प्यार थोड़ा बने रहिथे। अउ संगवारी हो, बांधथे त बोलथे कि भाई ह अपन बहिनी के रक्षा करथे, ऐसे करके संगवारी हो। अउ आप मन ह बताहू कमेंट में कि काबर बांधथे तेला। हाँ, तहूँ बांधते नहीं, ते किसे आ गया आज? अउ संगवारी हो, ये भी हम अपन भाई ल बांधी, ऊंचा राखी छोड़ के आथन, तहन ऊंचा जाही त ऊंचा बांधी। तो संगवारी हो, कंटिन्यू व्लॉग में बने रहो और वीडियो के मजा लेवा। मिलथन घर में। घर में नहीं संगवारी हो। घर में मिलबो। घर में नहीं मिला संगवारी हो, पहली मिल लेबो त कोनो जानत हे, कोनो जानत हे? पहली से मिलबो ना बेटू। तो संगवारी हो, अब चलथन अपन रद्दा में, कंटिन्यू बने रहो आप मन व्लॉग में। वीडियो के मजा लेवा। तो संगवारी हो, हमन जात हन, निकल गे हमन, देख सकत हो आप मन। अभी रद्दा हन संगवारी हो। अभी रास्ता में हमन, ओती बर धूप करे हवे। सूर्य देव प्रसन्न हे आज तो। देखा संगवारी हो, सूर्य देव खिलत हवे। एकदम चमकत हे संगवारी हो। अउ हवा बहुत चलत हवे, पता नहीं आप मन ला सुनाई देत होही कि नहीं। संगवारी हो, हमन पहुंच गे हन शिवनाथ नदी में। देख सकत हो आप मन ह, ए तरफ के नदी कम भरे हवय, ओती बर दारगांव साइड के ज्यादा पूरा भरे टिप टिप ला। अउ हमन एदे पहुंचे हवन शिवनाथ नदी में। अउ हमन जब भी ये जगह से नहाथन न संगवारी, तो हमन ह एमे हमेशा सिक्का पैसा डाल के जरूर जाथन। एकदम अचानके नहीं रहय ना, तभे बस नहीं डालन ना जी। हाँ, गंगा मैया प्रणाम करथन ऐसे। हाँ, सिक्का बस ले, इधर ही डाल दे। हाँ, ले। तो संगवारी हो, मैं डालत हूँ सिक्का पैसा, ये दे। चल। गंगा मैया। तो हो गे संगवारी हो, अब देख रहा सूर्य देवता हा अभी लुका गे हवय, ओ दे दिखत हवय। अभी गिद गिद ले घाम करे रहिस, कस कस ले हकन हकन के, अभी लुका गे हवय। ए पार के नदिया ल घलो देख रहा। अउ मोर टकलू बेटा सोय रहिस ते जाग गे हवय। का सेती संगवारी हो, ठंडा ठंडा हवा पड़थे, सो जाथे। अउ ये जाग गे हवय। अउ एक झन मछरी पकड़ा संगवारी हो, तुमन ला दिखात हंव। ये दे। ए, मछरी पकड़त हे एक झन। बेचारा गोताखोर बन गे हवय। गोताखोर होही संगवारी हो। त संगवारी हो, हमर मन के हो गे। अब देख लो रोड ला। त चल जी, बैठो जी, बैठो मैडम जी। ए मोर पकलू जी। त संगवारी हो, हमन चलथन अब सीधा ससुरार, जहाँ हमर सारी दिही पानी। एकर ससुरार अउ मोर मइके। अउ कोन दिही पानी? भाभी दिही। अउ मोर सारी नहीं देवय? चला संगवारी हो, हमर सारी के देन पानी दे अइसे कहिके। त संगवारी हो, ब्लॉग में तुमन कंटिन्यू बने रहा अउ हमन निकलथन सीधा ससुरार। ला देखा। त संगवारी हो, हमन आ गेन हमर ससुरार, ये दे, अउ गाड़ी मन ये दे आ गे हे। अरे ते कुकुर हे, कइसे करत हे, बइठे हवय चुप कर ले। कहा रे, इहाँ के रखवाला? ये दे। 2000 के नोट मिलिस संगवारी हो, हमन आ हन त ये दे। अउ परी ह खेले ल घुर गे, द पचवा मन सा। त ओकर मौसी गे रिहिस संगवारी हो, त एद लाय हवय, देख लो काय काय। त पुई पुई बाजथे, एक ठन जादू देखा। पुई, पुई। एकर घेंच ल दबाबे त इसने नाचथे ये तो। ए बेटा, ए रे, एकर घेंच ल दबा, ऐसे। अउ परी, घुंघरू पसंद है इसे। अउ परी के 2000 रुपया। देख लो, 2000। अउ का का हे, देखा ना, मोर परी बर का का खिलौना ला हे। अउ एक ठा पुतरी हे, पुतरीन। अउ ये दे पुतरीन। पुतरीन हे। गुड़िया। गुड़िया हे। अउ देख ले, ओकर सैंडल अतका बड़ पहन के चल दे। या, ओकर सैंडल ला देख तो, एती बर उल्टा उल्टा लगा हे। माला कैसा हे? ये देखत संगवारी हो, कैसे उल्टा उल्टा। ये ऐसे। हाँ, अब चलही, वो तो ओकर टांग बिकट लंबा हे, बदाक लग जाही तो। सैंडल उतना बड़ हे। शॉर्ट पहिने ना तेकर से। परी के। परी के गुड्डी रानी। एकर बदक। हाँ, बदक। बैठा ये में बैठे रही सब इच्छे संगवारी हो, रूट लग गिर गया तहन। अरे, अब कैसे खावत हे ला? आई हमर मम्मी जी। कहीं, कहीं ना होता है। कहीं ना हो। ले कह दे, कह दे। ये देखा सब, ये असन कहा थे। तो संगवारी हो, हमन राखी बांधे बर पहुंच गे हवन, अउ आज रात भर रुकबो, तो हम काली जोहर बांधबो राखी। अउ बिना नहाए? नहा वहा के तैयार वैयार हो के मस्त राखी बांधबो हमर भाई ला। त ओकरो ब्लॉग बनाबो, त उहू में मया दुलार दुहू संगवारी हो आप मन ह। कतेकन मया दुलार चाही? बिक्कट कन। कत्ता बोले, एक चरिया? हाँ। झमेला। हाँ। अउ संगवारी हो, ये वीडियो ह आप मन ला अच्छा लगिस होही, त मोर चैनल ला लाइक, कमेंट अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ मया दुलार बनाए रखू। त संगवारी हो, कल फिर सुबह एक ठन नया ब्लॉग आप मन बर लेके आथन। नया ब्लॉग के साथ मिलबो आप मन से कल। तभी के लिए टाटा, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में फिर। और दे। परी अपन नानी जगह लदा गे। त संगवारी हो, अभी पसत का ही।